अरे बाबा। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती जगदंबी ज्वाला संत शिरोमणी सेवादास महाराज, महान तपस्वी रामराव बापू, हा। वसंतरावजी नाईक, शाबास। सती सामकी माता, वा, वा, वा। इंदूर पावदर्शन लेताणी, हा, ये भजनेन सुरुवात करीचू। हा। म तमारे एक, आता आमे रेजो पण मार माता पिता, शाबास। मार भाई बंद, म तमारे एक बेटी समान, भेने समान छू। माती काई चूक भूल वेई जाय तो मन माफ करियो। आस आशा बाळगन ये भजनेन सुरुवात करू छू। वा। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। संत रामराव महाराज की जय। नंदिकेश्वर महाराज की जय। सती सामकी मात की जय। जलमो मनक्या मरच रे पण जलमो मनक्या। भिया। हाव, हाव। जलमो मनक्या मरच रे, पण कीर्ती रूपेती लार उरच रे। बरोबर छ, वरसारू साधू संत के, काहीतरी करा रे साधन, जेणे घडे नारायण। जेणे घडे नारायण। नारायण। मनक्या तो मर जावच बाई। हाव। पण लार कीर्ती रूपेती उर जावच, वरो नाम वे जावच। वरो नाम वे जावच भिया। हाव, हाव। सत्य काम किया जगत में, हरि नाम लिया न लिया। हरि नाम लिया न लिया। हाव। कारण अपने मन को बस में किया, चारों धाम गया न गया। गया ना गया। हाव। कारण साधू संत केमेलेच, हा। मनक्या जलमेन एक वतर आवच। वा, वा, वा। मानव जलम एक वतर मळच। मळच, मळच। पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी। आणि साधू संत के, एका एका योनी कोटी कोटी फेरा, क्वचित लागे वारा मानवाचा। मानवाचा। एक योनीर माई कोटी वणा फळून लागत कस, असे लक्ष 84 योनी छ। असे लक्ष 84 योनी छ जना। जबर तो मनक्या वेन आवच कोनी, हानू मन नक्कीच मालम छ। हाव नी। हा बाई। कारण भिया, ई मानव जलम, हाव, पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी। कारण, हाव, जलमो मनक्या मरच रे। जलमो मनक्या। पाप पुण्येरो वजन बरोबर। चित्रगुप्त बेटे दोई कांदे पार। वटोरो तेरो हिशोब लेरे रे पळा। जलमो मनक्या। वा, वा। भिया। हा। पाप पुण्येरो वजन बरोबर। वा, वा, वा। चित्रगुप्त बेटे दोई खांदे पर। वटोरो तेरो हिशोब लेरे रे पणा। कीर्ती रूपेती लार। काई करो छी जको रोज हिशोब लेरे बाई हो। हा। हा। आपण ये धरती माता पर आपण जन्मेन आयेचा, हा। आपण पाप करेचा, पुण्य करेचा, ओरो हिसाब ऊपर भगवाने कन वेरोच। बरोबर। वो तर रोजेरो हिसाब आपणो लखारोच। लखारोच। करतानी के बाई, पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, नर योनी हानी झाली। हा। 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 करण भिया। हा वा। जलमो मनक्या मरच रे पणा। कैलास किशन आडे, कैलास किशन आडे, जनाबाई कैलास आडे, एनु सामुती 5151 रुपया पारितोषिक आय छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। 5101 डायरेक्ट। करण। हा बा, हा। भिया। हा बा। ई मानव जनम पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी, मळे। हा। हा। करण भिया, वरे सारू काईच आवच। हा, जना आपणो पाप पुण्य करेचा की काई करेचा, जको आपणो हिसाब ऊपर वेरोच। हावनी। वरे सारू काईच आवच। हा। हा? हा। मधुकर किशन आडे, 51 रुपया पारितोषिक आय छ। सारपू चांगदेव कांबळे, एनु सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आय छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करण भिया, हिसाब रोजेरो ऊपर वेरोच आपणो। वा, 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 वा। करण ये मानव जन्मे माई आची कीर्ती करन जाणो, आचो नाम कमान जाणो। वा, वा, वा। पुन्हा पुन्हा ई जन्म मळेनी। मळे, मळे। करण वर सारू काईच आज भिया। हा। क्षणो क्षणी तम करो विचार। तरत भवसागर पार। आणि तो अधोगती अधमा। भिया, हा। निरंजन उत्तम राठोड, निरंजन उत्तम राठोड, एनु सामुती 21 रुपया पारितोषिक आय छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जलमो मनक्या। भिया। मोहन गोवर्धन राठोड, भागाबाई मोहन राठोड, एनु सामुती 5151 रुपया पारितोषिक आय छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जलमो मनक्या। आमदार साहेबेर आगमन वेगो छ आत। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावा पार भवसिंधू। तरावा पार भवसिंधू। पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी। नरदेह येऊनी हानी केली. का हानी पण केली? हानी का वेगी भा? का? आवडा सुलभ जन्म मळेरे बाद। हा। मनक्या जर भगवानेरो नाम न लेतो विया, न लेतो। अ तो ये जन्मेर हानी वेसोई रेनी। ये जन्मेर हानी वेसोई रेनी। करण साधु संत के। करण साधु संत के। जलमो मनक्या भरत रे। भिया। वा, वा, वा। दया क्षमा शांतीरो लेल रे आधार। वा, वा, वा। चली जाय मूर्ती, मळेनी दुमार। वा, वा। भरो पाणीरो घडिया सरच रे। पण कीर्ती रूपे दिला उरच रे। वा, वा, वा। आपण याडी आज चलेगी आपणे माईती। चलेगी, चलेगी बाई। पुन्हा मळेवाळ काई? कोनी। ही मूर्ती चली जाय पण पुन्हा दकावच काई? काई नी, दकाई नी, एक बार मळोच। हा, दकाई नी रे भिया। वा, वा, वा। कारण साधू संत केमेलेच। हा, वा। जेथे दया शांती। दया क्षमा शांती तेथे पांडुरंगाची वस्ती. तिथे पांडुरंग वास करतोय. वा, बराबर आहे, बराबर. नाही का? हा, हा. जिथे पांडुरंगाची वस्ती, हा, वा. तिथे पांडुरंग वास करतो. ज्याच्या घरात सुख शांती, वा, वा, वा. त्याच्या घरात लक्ष्मी. वा, वा. हा, करण के मेरे सभी जन्मो मन क्या जन्मो मन क्या। साधू संतेरी संगत करा। एके नामेती होत उद्धार। आणि तो काळ तारे लारा लारा। करण साधू संत के, हा, हा. नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती. भूत भविष्य पळती. वा, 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 वा. रामराव हरसिंग राठोड, प्राध्यापक, औरंगाबाद, एनु सामुती 101 रुपया पारितोषिक आयो छ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमदार साहेब, माजी संतोषराव नगर साहेब, आमदार कळमनुरी, एनु सामुती 501 रुपया पारितोषिक आयो छ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. करण भिया, हा, वा, हा. ई मनक्या, हा. ए मनक्यार आयुष्य खूप कमी छ. खूप कमी छ. ई मनक्या एकदा, ये आयुष्य भरपूर लेन आयनी. आयनी, आयनी, आयनी. कना वेळ कना खराब आव जाय. कळेनी. ई मनक्यान कळेनी. हा वा. करण भजन कच भिया. हा. उठ जाग रे बडा. उठ जाग रे बडा. भिया. हा, हा. ई जवानी आव जको केनी कळच काई? कळेनी, कळेनी, जवानी काई बाई, एकान दकानच काई? हा? एकान दकानच काई जवानी लियावा मोल करता? ई जवानी आव जको केनी कळेनी. हा. ई धीरे धीरे जाव जको बी कळेनी. हा, कना निकळ जाव जको ई कळेनी. ई कना निकळ जाव जको बी कळेनी. हा, जवानी माई मनक्या तू भाटान ठोकर मारतो चालो. करण भिया. हा. सुधो वाग रे भिया. हा, आयुष्य दन रेगे थोडा थोडा. आयुष्य दन खूप कमी रेगे. हा बा. खूप कमी रेगे. हा. करण भिया उठ जाग रे बडा. ए भिया। आव। ताक तेरे भरोसे प, काढ मत जोर। लोक झिगलारी गुंडी लगा दच बरोबर। पच, ये टाळी माईती आंगेर टाळी जर झिगलार गुंडी काढन गो। हाव, आंगेर लोक चालते ते। आंगेर टाळी माईर लोक झिगलार गुंडी लगान वाट लगा दच। वाट लगा दच, गुंडी काढन चालणो कोनी। करण भिया। हा, गुंडी पच लगान बकम वेगे अब। पच, हाव। जीवडा भरमावच। हाव नी। वो तर आपणो जीवडा भरमावच। हाव, हाव। करण भिया। हा। उठ जाग रे बडा। अनमोल जन्म मळो, लीजो फायदो। वा, वा, वा। हा? तारे मनेरो चालेनी कायदो। वत पूछिये भडा। पूछिये भडा। हा। कारण कत गोतो कती कोनी, काई लाय तो, काईच कोनी। काई कोनी। पूजा दिलीप चव्हाण, जामृत। पूजा दिलीप चव्हाण, जामृत तांडा, एनु सामुती 101 रुपया पारितोषिक आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सुधो वागरे भरो। भिया, जन्म मानवेरो पच कना मळिय। वा, वा, वा। पड जाय रे वेडेमा पच वेला पडिय। 84 रो वेडा। 84 रो वेडा। हा। वसंत गोवर्धन राठोड। वसंत गोवर्धन राठोड येनु सामुती 101 रुपया पारितोषिक आयो छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कारण भिया, हा, हा। ई मानव जीवन एकच वतर आवच। हा बा। पण ई मायार माई फसरोच बाई। ई मायार माई फसरोच। हा। हा? कारण मनक्या जीवने माणो, हा, तो काहीतरी कीर्ती कमान जाणो। वा, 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 वा। मनक्या जीवने माणो, काहीतरी रे कीर्ती कमाणो, पच स्वर्गेरी सीडी चढजाणो, पच स्वर्गेरी सीडी चढजाणो। हो, हो, हो। ई मनक्या मठ्ठीरो पुतळा छ, एक दन राखेरो ढगला छ। वा, वा, वा। ई मनक्या एक दन मरन चले जायवाळो। शाबास, शाबास। ई माया सेर माई गुतायवाळ आपण। हा वा। कोनी क? लार नात्या पोत्यार माई, गणगोत्यार माई। हा। हा वा, एवढी गुता जावच पण। एवढी गुता जाव। शेषराव बंडू राठोड। सुरेशराव, शेषराव बंडू राठोड, एनु सामुती 21 रुपया पारितोषिक आयो छ। आडे, आडे। शेषराव बंडू आडे, एनु सामुती 21 रुपया पारितोषिक आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। पच भिया, हा, हा। ये संसारे माईती आपण खूप पार लंगिया। हा। हा? ई माया जाळ आपण फसमेली छ। ई तो मोटो सागर छ बाई मायारो। ई जीवडा आपणो अटक मेलो छ। हा बा। कारण ये माया जाळे माईती खूप कू निकळी आपण। वा, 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 वा। कारण भजन कच भिया। हा। कू लंगू र, कू लंगू भवसागर पार। बोल, बोल, बोल। भिया। हा बा। आसो कसो ई मायारो घर। वा, वा, वा। चालो जीव छोडेनी पदर। माया केन छोडी बाई। एम जीवडा वेरो बेजार। आवनी। हा? ई मारो मारो केमच भरती बेजार होत। ई मारो मारो। हा। मनकी आज आपण घर बांधाचा। हा। हा? पशु पक्षी सदा घर बांध मेलेच। वा, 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 वा। कोनी का वनून सदा घर हीच। केनच हीच, पण माया केनीच कोनी छोडी। माया केनी कोनी छोडी भिया। हा। कारण, हा। कोडिया हित किदो अंदाजेरे बार। मारो मारो किदो पण वो माझ घर। ए, कोडिया हित किदो अंदाजेरे बार। मारो मारो किदो पण वो माझ घर। मरताणी वेगो रे थंडोगार। भिया। हाव। कोडिया हित किदो अंदाजेरे बार। मारो मारो किदो वोमाच फर। एक दन। हाव। वो घरेर आजूबाजू फरू किदो। वा, वा, आणि वा। वोमज मरण थंडोगार वेगो। पच वसोजी मनक्या एक दन मारो मारो के ये मायार जमाई गुजाताणी। भिया। हाव। कोसला रेनी क कोसला। हाव, हाव, हाव। ओ माई डोकरी रच। रच, रच। ऊ डोकरी, ओ कोसलार माई रच। वोर विश्वास घणो रे बाई। वोर विश्वास रच भगवाने पर। हाव। ओ कोसलाम दरवाजो रेनी क खिडकी रेनी। रेनी, रेनी। ओ माई ऊ मजबूर रच। मजबूर रच पण जीवत रच। जीवत रच। हाव। तरी ओन अन्न पाणी भगवान पुरावच। वा, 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 वा। हा? ओर कवडा नसीब विये, कवडा मोठो पुण्य करमेली विये ऊ। वा, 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 वा। करण भिया। हा। करण कुचू। शाबास। कुलगुर, कुलगुर। संतोष तुळशीराम चव्हाण, राहणार दुर्ग सावंगी यांचे तर्फे 21 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे। अनुसयाबाई प्रेमदास राठोड, राहणार पेडगाव यांच्या तर्फे सुद्धा 11 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे। परफुम प्रेमदास राठोड यांच्याकडून सुद्धा 11 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। भजन केरो, तू जाय तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी। हा। भगवान सेर घटोघटेम छ आत्मा। हा नी मामा। आत्मा सेर घटोघटेम छ। सेर घटोघट। पछ वोर मनक्यान वळख वेणो। करण मामा। हा। माया मोहेरो झार मोठो पूर। मायेन चलते कई लोक दूर। ए माया मोहेरो झार मोठो पूर। मायेन चलते कई लोक दूर। ई साधू संतेरो विचार। भिया। हा बा। माया मोहेरो जारो मोठो पूर। एम कई लोक चले गे वेन घण दूर। हा, एम when कईक लोक चले गे अन कईक रेगे। अब वो होटो आयवाळ छेनी, आपणी वंदुच कन जायवाळ छ। ये चले गे जकोण? हा बा। होटो आयवाळ कोनी रे भिया। आपणेन जाणो लागच। आपणेन वनुकन जावं लागच। हा। करण। हा बा। दर्शन गोविंद आडे, दर्शन गोविंद आडे, एनु सामुती 51 रुपया पारितोषिक आयो छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हा बा। करण, हा बा। ए दयमाई आत्माच आवच। वा, वा। ए दयमाई परमात्माच आवच। आवच, छच। कोनी का? वोर वळख तमनेन वेगी वी। सेर दयमाई आत्माच, सेर दयमाई परमात्माच। वा, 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 वा। कोनी का? पण कळेवाळेन। कळेवाळेन। हा बा। करण मामा। हा बा। छोरा तारे दयमाई आत्मा छ रे परमात्मा छ रा। छोरा तारे दयमाई आत्मा छ रे परमात्मा छ रा। छोरा तारे दयमाई आत्मा छ रे परमात्मा छ रा। बोल बाई बोल। काळजानी वागरेच भूते समान, एक दिन जीवन वे गाय दानो दान। करताणी के। करताणी। आत्मा परमात्मार वळख तमने वेगी करणा तम असो भजन बोलो छो काई को। हा। हाव। छोरा तारे देह माई आत्मा छ रे परमात्मा छ। परमात्मा छ। छ काई छोरा तोन वो तेरो ध्यान। जन्म लेताणी तू वेगो बेईमान। केरे भरोसे अब तू कररो छी शान, देवे बिना हालेनी रे झाडेरो पान। करण भिया। हा। करण कूचू, छोरा तारे देह माई आत्मा छ रे परमात्मा छ रे। नातो दिको काई छेनी कर शान, देखा देखी दुनिया वेगी रे हैरान। हवा खायेन तोन सेलारो ध्यान, घरे माई काई छेनी कररो भूषण। माता पिता छ रे देवे समान, याडी बापे बतूरे देस ध्यान। ए नामे माई तरगे पाणी म पाषाण, ओरे सारू चावच गुरुरो ज्ञान।